देख, यहाँ से लेकर वहाँ लंबा। अरे तो भयंकर। वो किलोमीटर में पूरा फैले हुए ऐसे टाइप के है। ये है टमाटर बाड़ी, देख सकत हस, पूरा 80 एकड़ के प्लाट में है। अब एला अब ये विनोद भाई मन हा, वो राजा भाई मन हा, वो दे सोनू में घूमत हन, तेला बाइक में घूमे जा सकत है, पैदल घूमना असंभव है, बहुत बड़े जगह में है। ये आप देख सकत हो। और 6-6, 7-7 फीट के पेड़ की ऊंचाई है, एकदम घना है। और बीच में ट्रैक्टर चले बर पूरा मांदा में पूरा छोटा वाला जो ट्रैक्टर थे, मिनी ट्रैक्टर, जगह छोड़े है। ओमे निराई गुड़ाई, दवाई ववाई सब काम करथे। और ये पूरा खेत के चारों तरफ है। अब विनोद भाई घलो देखत होही तो कहत होही कैसन बड़ प्लाट है, ऐसे करके। तो ये पूरा चारों तरफ, अभी हमन डोंगरगढ़ साइड में हन। अकेले थोड़ा कवर कर दो। कैसे विनोद भाई, का अनुभव लगत बाड़ी घूम के? गाड़ी में घूमे लगा। खेत लगा है ना? हाँ। पहले हमारे टाइम पैर में घूमथन, पैदल पैदल। घूमथन तो अंदर खत्म हो जाता, पता नहीं चलता। ये दिन भर घूम ले। गाड़ी में का? पूरा इतना बड़े प्लाट है। हाँ, तो ये डाहन बर पूरा केला के बाड़ी आप देख सकत हो, और ये तरफ है पूरा टमाटर के है, यानी कि टोटल 80 से 100 एकड़ के आसपास बतात रिहिस भैया ह। तो ये ऑटोमेशन मतलब? वो भी मशीन लगी से जखन। अच्छा। जन दवाई पर मशीन के माध्यम से नहीं आते। ये पाइप ना? हाँ, सेकंड, वहीं से आत दवाई है। अरे, ये एकदम। चल के और कंझर नहीं लगे। हाँ, एकदम घर भर वाला लगता। हाँ यार, माँ कसम सुकून है भाई। हाँ, सुकून है पूरा। ये यहाँ पेड़ में वो नहीं लगा तो काय के थे? नारियल? नारियल पेड़ में। तगड़ा खेती है। ये दे दोस्ती है। वो राजा। राजा का है, बहुत बोलते हैं आजकल। कतका कवरेज आज हम हिसाब से पेड़ हो, हिसाब से चाहिए। नहीं दिखत नहीं। हाँ। ओखर अभी पौधा में शिकायत आज मामा बहुत ज्यादा। HF में। हाँ। ये कौन सा है? देवरी ला करने मामा। HF, Deori ला करने। केला किस्म। ठीक है मामा, कल जाकर ठीक है। ला, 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 ला। देवरी ला। ला, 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 ला। हमारे एकदम फरवरी में लगाई थी, उखाड़ दे, काट के। हाँ? हाँ। वो आज का जल्दी का? साफ हो गया था। कितना माइक्रोन पे है? 25। 25 माइक्रोन। ये तो डायरेक्ट काम है अब हमारे मन के। काबर नहीं हुई यार, जरूर पानी। गिर जाई पूरा, फट जाई, गिर जाई। अबे यार, मामा, व्यापारी मन, दलाल मन, इसमें थोड़े बहुत। ऊपर वाले टीचर के पूरा यहाँ के ये इनकी पूरा पेड़ बनी है ना? वो काठी वाला, हाँ। सेकंड राउंड रखना चाहे तो रख देते। लंबाई? हाँ। जैसे वो वाला है, वो दे। वो छोटे पेड़ छोटे हैं। तो सबो को तन के इतना अच्छे का? पूरा 40 प्लस है ना मामा, ये मन है? हाँ। 40 वही, 40 ले पार हुई। हाँ। ये होते ऑटोमेशन। सेकंड वाले का तो केवल है? नहीं, फर्स्ट है। फर्स्ट। हाँ, एखर ले बढ़ के कोई पौधा नहीं है। मिट्टी जांच करवा था का भैया? ये देख सकत हो दोस्तों कि केला के खेती ला केन कुछ टाइप से है। तो ये जो देखत हो, जो एकर पेड़ है पूरा एक साइज में है, पूरा नारियल के ओकर पेड़ झाड़ जैसे लगत है, ओकर झाड़ असन। तो ये पूरा ऑटोमेशन मशीन के कमाल है, जो एक प्रकार के एक साइज में आप ला दिखत है। काबर मशीन में एक प्रकार से ही खाद देथे, ओकर वजह से एकर विकास भी एक प्रकार से ही हो है।